बड़ी। हां ना त ना एकदम पीछे आचरा पकड़ के चलो। हां भैया जी के तो बाप रे ए में तो अगर हमनी के भाई लोग रहतन त चीर देले रहतन हमनी के भौजाई के, लेकिन बाप रे भैया जी कितना बात सुनत रहन जौन कह दी अगर कह दी हनो कि ए जे बैठ के मतलब हगे के बात हगबो करिहन भैया जी ऐसे मतलब कुछ दिन में ये होई कि लुगा फीची हां समझ लो देख ना और बोला हम डरा और बोला कुमार और ना आवाज नीचे रख जनना नहीं बड़ू कुछ कहू तो हम सुन ले कुछ कहू का करे कहे गोनिया कह तनु कि साड़ी पीछे साया पीछे हम मर्द हम कुछ पीछवाई तू मालिक कुल करवाओ तू कुल करवाओ वो से हमसे कहे जबान संभाल के बोलो जब ना के आराम से तो उखाड़ ले बाबा आराम से अगर माये जी ना कुछ कह दे हम सही छोड़ दे चुप रह धरनी ना धरनी बाटे चुप करे छेड़ी ना का धर माये जी भइल बड़ी एक जन कहबी होते ने करब भाई बनल बड़ी रे बनल बड़ी रे तू अपन भाव तोरा बरता रे करे के लेके तोरा काहे ना बरता बोल हाथ के हमर का का दर बोल है बोल बाउला बटियाई ये ठीक है हाय बुढ़िया ये बुढ़िया ठीक है नहीं दिन देखे पड़ रही हमारा तो कमाई खाता नहीं आ तोर बच्चा कमाई खाता नहीं रे अरे जो छोटा आवा आ तो धक्का दार बबरी न अगियल बड़ी रे लड़कीए से काय अगियल बड़ी हां अगियल बे बेटी रौरा हतार से कह जननी ना हम नहीं खी अगियल मुझे हम अगियल भेज दियो ओकरा के मर के कर में हम बना उतर लियो ई बता तो के का करे बड़ी के कर कहत के पर मर से लुगा फिचोते साड़ी फिचोते हम कुछ फिचवाई रे तो काय ना बरत मेरे आज करे तू करवावा त नहीं खी हम करवाई जोन चीज ना छीबे कते मत चीज पकिना ले बानी नोट पकिना ले बानी तोरे माई बाप पाकी से देखले बा नोट तोरे माई बाप फोकट के नहीं के बैठ 10000 खातिर नोट नौटंकी लगवले रहनी मौगड़वा ई कुल करवा बता ऊ मौगड़वा निमर इतना त रौरे थुए ना रौने न जन्म के मौग पैदा कइले बानी के मर्द पैदा कइले बानी रौवा मत रौवा कहते त ना खबरे ना ये ना सुनल चाहत रे हम पैदा कइले बानी ना पैदा कइले बानी सबत ये ना खबरे तोर बाबा का मेहर है का कि सबत कइले बानी हमारा बाप के मेहर बन जेबे हमरा मत धक तो बबरिया ना उखाड़ दे रे हम कल्ला सबतिया पकवा देब रे अपना छछरा बरतर बाबा बीच में ढुक जाए जाना त को हमरा के तो ढुक जब तोरी करे जाओ में हम जल्दी जैसा ना देखले बिया वैसा ना हर जाइया कुल करतिया अरे जा जैसा ना करब वैसा ना तोहरी आगावा आई है बूढ़ पुरानिया के का रोवा ढहकावा तारू जैसे जैसे रोवा मासू गिरी वैसे वैसे नुनी नियर एकदम सने गली जेबू देखियो ना तू का सोचले बाड़ू।